जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। त आज के वीडियो हे छोटे, है ना, छोटे से वीडियो बनाए हूँ आज मैं। पहले फिर से बता देत हूँ, काबर के कुछ दिन के वीडियो मोर बहुत लंबा लंबा जात रहिस ना, तो आज मैं सोचें कि आज छोटे ही वीडियो दिखा देत हूँ। तो सुबह सुबह बस मोला का काम रहिसे, रोटी अउ सब्जी बनाए के, सुबह के नाश्ता बनाए के। अउ जीतू टिफिन में भी लेके चल देथे, तो अभी ये समय रोटी ही खा के जाथे अउ टिफिन में भी रोटी लेके जाथे, तो रोटी बनाए कर कहिथे मोला। तो बाकी के काम जेन हे ओला मैं ह रात में ही कर लिए रहेंव, बर्तन वर्तन के काम ला। तो अभी मोला सिर्फ रोटी बनाए के ही काम रहिसे, रोटी सब्जी। तो आराम से सोए ला भी मिल जाथे। रात के करके सोए रहिबे त ठंडा के दिन म जल्दी नींद ह खुले भी नहीं। ठंडा म अउ मस्त ओढ़ के सोए रहिते, अइसे लगथे, उठे के मन नहीं लगे। त रात को ही करके सो गे रहे हूँ अउ उठ के फिर बनात हूँ रोटी। जीतू भी खा ली रोटी, अउ ओकर साथ साथ हमन भी खा लेबो। अउ बाद म फिर भूख लगही त या फिर नहीं लगही त देखे जाही, भूख लगही त बना लेबो हमन ह तुरंत गरमे गरम, ज़्यादा टाइम नहीं लगे, 15 मिनट म खाना तैयार हो जाथे, कम खाना जल्दी बन जाथे। त बाद म हमन बना के खात रहिबो। अभी तो फिलहाल रोटी खाबो, 9 तो ऐसे ही बज जाथे हमन ला खाना पीना के, मतलब टिफिन के तैयार करत ले समझ जाओ। तो 9 बज जाथे, तो 9 बजे हमन ह रोटी खा लेथन, त वही 1-2 बजे असन लगथे भूख, त 1-2 बजे बनाथन खाना तुरंत तुरंत। त रोटी बन गे हे, सब्जी पहली बन गिस हे, ओकर बाद फिर रोटी बनाए हव। तो रोटी अउ सब्जी मैं पैक कर देथव। सब्जी तो देख ही लिए होहा आप मन का सब्जी हे, लाल भाजी, लाल भाजी के बनाए हव। तो जीतू बर, अब जीतू बर निकाल दूहूँ रोटी, खा लीही रोटी भी अउ टिफिन में भी लेके जाही। तो टिफिन पैक हो गया, अपन खा पी के चल दी, हमू मन खा लेबो। फिर थोड़ा देर के बाद में फिर हमन नहा लिए हन। अउ नहाए के बाद इतना, मतलब, आज ठंडा लगत हे ना मोला, बहुत ज़्यादा ठंडा लगत रहिस हे। तो अभी ठंड ह बढ़ चुके हे, ठंड तो लगबेच करही। अउ धूप हमर अंगना म बिल्कुल भी नहीं आवे, तो धूप नहीं आए त का करी, ने साइड जेन किनारे साइड बनाए हे ना, नल रखहूँ कहिके घर मालिक ह बनाए हे ओ साइड हमर कहे म, काबर कि पानी पूरा फैल जाथे ना, तो साइड म रखे ल कहे हन, तो साइड म बनवा दिए हे जगह, लेकिन अभी तक नल फिट नहीं होए हे, तो वही मेर बैठे हन दुनों झन, मैं अउ चिंटू। गिरा दिया टिटू, गिरा दिया। क्या गिरा दिया? टिटू गिरा दिया। अब मोबाइल ला रख दिए हन अउ मेरा वीडियो बनाए बर, तो ओहर जाके छुअत हे अउ गिरा दिया मम्मी, गिरा दिया कहत हे, गिरे कस हो गिस मोबाइल ह त। तो आज मोला बिंदी लगाए के मन लगिस हे, तो मैं लगात हूँ बिंदी। अउ मोला लगात देखी तो चिंटू नहीं लगवाए, अइसे हो नहीं सके, मोर संग संग ओहू लगवात हे। तो एक ठो गोड़ में लगा लिए हूँ अउ एक ठो गोड़ में एदे बस हो ही गए। तो अभी देख लेवा, लगे के बाद मोर पैर ला अच्छा लगथे। जब तुरंत तुरंत लगाए रहिबे तो कुछ दिन के बाद में अच्छा नहीं लगे, जब तुरंत लगाए रहिबे तभे बस अच्छा लगथे। तो बस अभी थोड़ा देर तक धूप में बैठ लेबो, मैं अउ चिंटू दोनों कोई। तो ओहू मस्त ही मेर खेलत हे, अउ महू बैठे हूँ, अच्छा लगत हे धूप ह। कंघी भी करना रहिस मोला, तो कंघी कर लिए हूँ, फोरियाए बस हूँ, ओकर बाद फिर बिंदी लगात रहे हूँ, तभी बाल ला बांधे नहीं हूँ, अभी इसने बैठे हूँ धूप में, ओकर बाद फिर बाद में कंघी करहूँ। तो अब अंदर आ गए हन अउ चिंटू कपड़ा चेंज कर दिए हूँ, खराब कर लिए रहिस कपड़ा ला ना। तो अभी ये ह का करत हे, दिखा, खोल मुंह को। बत्ती खात हे अउ देख डरे हूँ तो मतलब मोर भुलवारे के कोशिश करत हे वह। मतलब आनी बानी के गोठिया के, कूद के, खेल के मोला भुलवारे के कोशिश करत हे वहाँ, भन कुछु मत कहे कहिके। अउ कतका बड़े बत्ती ल खा लिए हे। अउ एक कमेंट भी आए रहिसे कि अपन लइका मेर तोतरा के गोठियाथस तो चोचला टाइप के लगथे कहिके। तो मैं बता दंव, अभी मोर लइका बहुत छोटे, अभी अभी तो बोले सीखत हे, तो कई ठो शब्द ला खुद तोतराथे, तो लइका मन के संग में जइसना गोठियाथे, वइसना टाइप के गोठियाए ल पड़ जाथे। लइका मन ऊपर बहुत प्यार आथे, है ना? अउ जेतका प्यार से लइका मन मेर बात करबे, ओतका ज्यादा उमन ह खुश होथे। तो मैं अपन लइका मेर जब अच्छा तरीका से बात करथंव ना, ओकरे जैसे, तो वो ना बहुत ज्यादा खुश हो जाथे अउ ज्यादा खेले लगथे। तो बस यही कारण है। दे, लग दिया, ओए, अच्छा लगथे नहीं? लइका मन के साथ में लइका मन जैसे रहिबे, तो कुछ देर के लिए सब कुछ इंसान भूल जाथे। तो समय में मैं ह प्यार से ओकर संग में ओकरे जैसे तोतरा के बात करथंव, समय में चिल्लाथंव भी, समय में गुस्सा भी होथंव। तो समय समय के बात रहिथे। पेंसिल लगी रहिसे मुंह ले दे। मोर संग मखनो लगवा हे, ए दे बिंदी। कैसे? हाँ, हाँ। नहीं खाए अब। नहीं खाते बेटा। नहीं खाते। नहीं खाते बोल रहा हूँ तो। और टीवी है तो कैसे? मत खा। नहीं खाते। नहीं खाते। दे मम्मा को दे। हाँ, नहीं खाते। दे, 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 चल। हाँ, नहीं खाते। चल दे, हाँ। हाँ, नहीं खाते। मम्मी नहीं खाते। हाँ, गंदी बात है। पेट में कीटाणु हो जाएगा। कीटाणु होता है, बोलो। चिंटू मेर अभी मैं हा पहली भी बताए रहेंव ना कि हिंदी गोठियाही कहिके, मैं अउ जीतू दोनों झन अभी हिंदी में गोठियात हन कहिके। त मैं ह रहिथों ना, त अगर लड़की मन जैसे मैं ह आती हूँ, जाती हूँ, खाती हूँ कहूँ, त ओहू ह ओइसने सीख जाही, तेखर सेती मोर लड़का मन जैसे बात करे ल पड़थे। अब सीखे के लइक होथे त सिखाए ल तो पड़बेच करही। आजकल के सब लइका मन हिंदी बोल लेथे, वैसे कोई बड़ी बात नो हे, लेकिन अभी के सब छोटे-छोटे लइका मन हिंदी बोलथे, तो अब ओतका तो सिखा ही सकत हव। अउ आज 4 तारीख हे, 4 दिसंबर, त आज मोर भाई के बर्थडे, मोर छोटे काका जेन हे ओखर बेटा, ओखर नाम अतुल हे। अउ मोर पास ना ओखर फोटो अभी मिलत नइ हे जल्दबाजी म, तो जेन भी मिलिस मोला मैं डालत हव ओखर फोटो। तो हैप्पी बर्थडे अतुल, हमर पूरा परिवार के तरफ से प्यार अउ आशीर्वाद हे भाई। वैसे तो सब कोई ला बुलाए हे हमन ला, फोन लगाए रहिस हवय आहा कहिके, लेकिन हमन नइ जा पाथन, तो मैं सुबह से ओला विश कर दिए हव अउ आज अपन वीडियो में भी बधाई दे दिए हव।